बात है, एक हेठ जी हा, बड़ा कंजूस हा, बड़ा कंजूस हा, जणा हेठाणी बड़ी दयालु ही, जावती जठी धवचाई करावती, भले संत हो, चाहे गायां हो, चाहे ब्राह्मण हो, चाहे गरीब हो, कोई भी हो, जाती जणा खूब लुटावती। हेठ जी हूँ सह्यो नी जावे। हेठ जी जीवन में कदी एक कोड़ी दान नी करूड़ा। एक दिन घरवाली रे मन में आई, हेठ जी, पाप रा भारा घणा बांध लिया थां, कठी जाय सत्संग सुण लो। सत्संग नहीं सुणो तो कोई बात कोनी, हरिद्वार तो जाओ आगा, गंगा जी री हिनान तो करी आवो। हेठाणी मन में होचियो, कांई गंगा जी जाय जणा कीं कीं दान करी, पुण्य करी, जणा इणो कीं भलो हो जाय। हेठ जी कियो, तू घणो कह तो जाय आऊं भले, मगर खर्ची 1 रुपयो नी उपाड़ूं कठी। यूं कर, म्हारा हाथे 4-5 किला रो कसार बणा दे, जो फाका फाक लेऊं और ऊपर पाणी पी लेऊं, भूख शांत कर लेऊं। हेठाणी कियो, यो हेठ जी, होटलां घणी मोटी मोटी है, चोखो चोखो देख जीम लीजो। के नहीं, मरी कोड़ी नहीं भानूं, मैं तो म्हारे घर रो ही खाऊं। कि कोई बात कोनी, जाओ जके ही चोखा जाऊंडो तो परियान बठे तो कीं दान करी। अब हेठाणी कसार बणा दियो ने हेठ जी रेल में गया फ्री, कोई टिकट कीं नी लियो। कि फ्री जोईजे म्हाने तो हुगळाई, भोजन फ्री, यात्रा फ्री, सब फ्री फ्री, रुपयो कठी नी दीजे, कंजूस करड़ा। अबे हरिद्वार रे मांयने उतरिया स्टेशन माथे। अब वे टेम्पुड़िया वाला आडा फिरे, भाई हेठ जी बैठो कोनी, कठे जाओ? के भाई गंगा जी जाऊं, हिनान करूं। तो हिनान करो जणा तो टेम्पू में बैठ जाओ, अबार छोड़ देऊं, 4-5 किलोमीटर पड़े। हेठ जी कहे, नहीं नहीं, मने बता दूरी कती है? के दूरी कहणी है, 4 किलोमीटर है। वा जरा पैदल ही जा परो हूँ। थने कहणा पइया दूं मैं, अबार तो जवान हूँ, 5 किलोमीटर चाल सकूं। हेठ जी पैदल गी परा, रुपयो कोड़ी नी दी। हमें बठे हरिद्वार मांयने गंगा जी रे कने गया, गंगा मां रा दर्शन करिया। एक दिमाग में आई कि अठे हिनान करां, भीड़ करड़ी, भीड़ रे मांयने पंडा करड़ा है, ए पंडा मांगण वाला तैयार ऊभा है, देखो कता जबरदस्ती मांगे है तो आने एक कोड़ी नी देणी मने तो। ए तो कठी घर जाई जिसे हिनान करां, और आणी मौजूदगी में रहेगा तो कीं देणो पड़ जावेलो। अब वो हेठ पूरे दिन उडीके पंडा घरे करांक जावे। देखो, रात की 9 बजिया पछे सुनसान हुई गई, पंडा आप आप रे घर गी परा। घाट पूरो खाली हुई गो। दो चार गिणती रा रिया, उडीकता रिया। हेठ जी सोचियो, अठे तो जावण वाला दिखे कोनी, दो चार और बैठा, मांग ले कठी। आपां थोड़ा आगे हालां। थोड़ा आगे गया जणा वो शमशान घाट आयो म्हारा, वो मुर्दा जलावे जठे, जला न गंगा जी में फेंके जठे, वो घाट आयो। कियो अठे नहाई लेवां, अठे कोई नहीं है, कोई नहीं है महाराज। इतने में रात की 11 बज गई और ठंड रो मौसम। हेठ जी कपड़ा खोल गंगा रे मांयने डुबकी लगाई। डुबकी लगाते ही महाराज भगवान स्वयं आप पंडा रो रूप धारण कर प्रकट हुया। ज्यूं मुंडो बारे काढ़ियो ने कियो, महाराज सेठ जी कीं दान करो। कोई भक्त आया ने कोई 2-3 साल बीत गया, कोई दान ही नहीं करियो, मैं तो ऐ ही बैठा। के केड़ो रात का हिया मरियो, पूरो दिन गमाई दियो, ने आगे मांगण वालो तैयार को तैयार। अब कांई करां, दूं तो कीं नहीं भले। जते बे पंडा जी के, के कीं नहीं, म्हां कने कीं है ही कोनी। हेठ जी के है ही कोनी तो कीं कोनी, उधारी लिखाई दो भाई, थाने गांव आई ले लेवां। गांव आई ले लेवां, जरा नांव पतो लिखाओ। नांव पतो लिखाई दियो म्हारो। हेठ जी मन में होचियो, ए कहणा गांव आवे ने, और लिख दे भाई, थारो मन है तो एक कोड़ी लिख दे। एक कोड़ी रे वास्ते कहने किरायो भाना आई गांव में, आता आता खर्च हो जाए। ये तो विचार एड़ो करियो, उधार लिखाई दियो। वे तो देखो स्वयं भगवान आ, परीक्षा लेणी चाहिए। और हेठ जी रे हाथों कीं न कीं दान करणो चाया। अब अठीने वे भगवान अंतर्याम होयगा और अठीने हेठ जी आपरी रेल पकड़ी। गांव रे मांयने आया, और हेठाणी कियो, न्हाया? के हाँ न्हायो। के दान पुण्य करियो? के कीं कोनी करियो, दान पुण्य केणो करूं बठे। हेठाणी होचियो, बड़ा कंजूस है, कीं दान पुण्य नहीं करियो, मरी जण नरक में जाए है, तो बड़ी दयालु ही। एक महीनो बीतियो, अठीनू बे पंडाजी होचियो, अबे हालां महीनो हुईगो न, बा उधार की उगाई लियावां। भगवान शिव पाछा पंडा रो रूप धारण कर नगरी रे मांयने आया। फलाणा फलाणा नाम रो सेठ है कांई? गांव रा कियो, गांव रे बीचों बीच गुआड़ में घर है, मोटी मोटी चौकियाणो, बिण में जाओ। अब पंडाजी गया, दरवाजो जाय खटखटायो। आगे मांयने बा देवी निकली, कियो हेठ जी है कांई? हेठाणी के मांयने हूता है। जणे कह दो हरिद्वार हूं आया पंडाजी। जायन बा मांयने कियो, पंडा रो नाम लियो, के हेठ कियो चुप, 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 कह दे है ही कोनी। अबे घरवाली ने ज्यूं कहवे ज्यूं ही करणो पड़े। अबे कह दियो चुप तो चुप, कह दियो है ही कोनी। बारे आई कियो, हेठ जी तो है ही कोनी, गांव में गियोड़ा है। करां कांई? वांणो कोई पतो कोनी, एक दिन आवे, 4 दिन लागे न 5 दिन ही लागे। ठीक है, कोई बात कोनी, आवे जरे जावां। चौकी रे माथे आसण लगाई लियो न हुईगा। पाछी आई के अजी वे तो खूंटी ताण हुईगा, अठे ही डेरा दे दिया। थे कीं लिखोड़ो तो देवो कोनी आगो? के नहीं, दूं कोनी, मरिए। 1 घंटो, 2 घंटा उडी गया, जद तक कियो तू यूं कर, ओ तो जावण आळो लाग्यो कोनी, तू म्हारे माथे यूं कर, धोळो कपड़ो ओढ़ा दे और तू म्हारे हिरंके बैठ जा और जोरूं बोबाड़ कर, बांग दे जोरूं, के हेठ जी घणा ही चोखा हा, न अचानक ही पतो नहीं कांई हुईगो, न पेट दुखियो, न घिफरा है तो 1 रुपया रे वास्ते मरेगा। अब बा कपड़ा ओढ़ परी न महाराज कने ज्यूं ही बांग दीवी के बे जज गया, पंडाजी कांई हुयो एकदम, घर तो हारो ताजो अबार। कियो कांई करूं, घणा ही चोखा हा टीपू रा पापा, ने एकदम ही घिफरा, अरे रामड़ा गोडा तोड़ ने गया। जणे मन में होचियो भाई, आवड़ा हां, घिफरा तो कीं कोनी, अग्नि संस्कार करी ने हालां बे। अबे घरवाली ने कहवे के ए तो कहवे, होळे कान में के हुणो कनी, इटी काढ़िया, ए तो कहवे के इनो अग्नि संस्कार करी जाऊं, इनो है जको दे दो थां, मने क्यों रुवाणो, क्यों भूंडी लगाओ? जते गांव गोठ भेळो होईगो महाराज। गांव वाळा है के उतावळ करी के ले हालो जकी बात करो। अब हीडी गूंथ परा न माथे हुवाण दिया, राम राम सत है, आगे कियां गत है। भाई पंडा जी खुद हांडी ली हाथ में न आगे आगे हाले। अब बा लुगाई हाथे। बा कियो अब कीकर हुयो न, ओ बोलड़ो है जको म्हारे खूंटी में टंका दे। अब जीवतो ही मर जियो तो। अब बा आगे जूतोड़ी न ज्यूं आध बीचो आयो के हुणो कनी, टीपू रा पापा दे दो, इने रुपयो दे दो। अब तो आधेटो आईगो, कियो छो आवतो, तू रो। अब बा बिचारी रोवे। बिसाणी दी, पारो दियो तो ही कोनी आंकरियो। फिर आगे और ले लिया, राम राम किया सत है, आगे किया गत है। शमशान घाट आयो, पपिया रे पापा, अब तो बोल दो। के नहीं तू हालण दे। तो ही आंकरियो नहीं महाराज। लकड़ा माथे हुवाण दियो ले जाय। चारूं मेर लकड़ा लगाय परा न अबे महाराज बा रोवे कूके के अब कांई करूं, मने विधवा कर दिया। अबे दुख पड़ियो बीं में, बो पड़ियो बांग देवे। अब क्यूं? अजी अब तो दे दो, ठेठ लकड़ियां आगी, लकड़ा माथे हुवाण दिया न अबे आग लगावण आळा है। के तू हाका मत कर, रो, लांपो लगावण दे तू। रिपिया रे वास्ते महाराज लांपा तक तैयार हुईगो। के घरवाळी सोच्यो न, ओ जीवतो ही मर जाए न, अब करूं करूं। अब तो पंडा रे पगां पड़ां तो ठीक रही। पंडा रा पग पकड़ कियो, हे दाता, थे बड़ा आदमी हो, ओ हीडी काढ़ियो 1 रुपया रे वास्ते मर जाई, मने विधवा मत करो, म्हारे माथे अबळा रे माथे दया करो दाता। जिसे कियो, बाने भगवान सब ठा ही। जा बेटी, इने कह दे थारो रुपयो छूटियो। के बो लकड़ा माथे बैठो यो बंदो उठियो, बैठो हुईगो महाराज। अबे बैठो हुंता ही महाराज भगवान कियो, बेटे रा बाप, आज म्हारे में तू एड़ी करी, ओरूं मत कर दीजे। माना के मैं एड़ो तू थूके। भगवान रे आगे कांई आपां परीक्षा ले सकां हां महाराज।